रुद्रो अग्नौ यो अप्सुय ओषधीरुद्रो विश्वावनावेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु यस्मात् परं न परमस्ति किञ्चित् तस्मान्नानि यो नज्जायो विकच्चित् वृक्षैवस्त पुरुषेण सर्वं तमुष्कहे सदसदनाय विश्वसक्षयवेशस्य यक्ष्वामहे सौमनसाय रुद्रं नमो विरदेवमुदस्य अयमे भगवानयमे भगवत्नः अयमे विश्वमेशोगिं शिवाविवर्जनः एते सहस्रमैदं बाधावत्याहन्तवे तान्यज्ञस्य माय्यासुरबाणवेजामहे मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युं मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसरुद्रो मा विशान्तकः तेनान्नेनाप्यायस्व सदाशिवो अग्ना विष्णो सजोषदेवावर्धं तवाङ्गिनः दिनेन वाजे विरागनं वाजश्चमे प्रसवश्चमे प्रेतिष्ठमे प्रतिष्ठमे धीतिष्ठमे क्रतुष्ठमे स्वतिष्ठमे सुवश्चमे प्राणश्चमे पानश्चमे व्यानश्च पञ्चमहादीतञ्चमे वाक्चमे मनश्चमे चक्षुश्चमे श्रोत्रञ्चमे रक्षश्चमे बलञ्चम ओजश्चमे सहश्चम आयुश्चमे जराचम आत्माचमे धनश्चमे शर्मचमे वर्मचमेङ्गानिचमे स्थानिचमे प्रभुंशमे शरीरानिचमे ज्येष्ठ्यञ्चम आधिपत्यञ्चमे पुण्यश्चमे वामश्चमे मश्चमे भ्रश्चमे देवाचमे महिमाचमे परिमाचमे प्रतिमाचमे वट्माचमे द्रागुयाचमे वृद्धञ्चमे वृद्धञ्चमे सत्यञ्चमे सत्ताचमे जगच्चमे धनञ्चमे वदच्चमे सुषिच्चमे क्रीडाचमे मोदच्चमे जातञ्चमे जनिश्रमाणञ्चमे लोकञ्चमे सुखञ्चमे विष्पञ्चमे वेद्यञ्चमे भूतञ्चमे भविष्यच्चमे सुगञ्चमे सुपदञ्चमे रद्दञ्चमे रद्यश्चमे कृतञ्चमे कृत्यश्चमे मतिष्ठमे सुमतिष्ठमे शञ्चमे मयश्चमे प्रियञ्चमे कामश्चमे कामश्चमे सौमरसश्चमे भद्रञ्चमे श्रेयश्चमे वस्यश्चमे यशश्चमे भगश्चमे द्रविणञ्चमे हन्ताचमे धत्ताचमे क्षेमश्चमे सतिष्ठमे विश्वञ्चमे महश्चमे संविच्चमे ज्ञातरञ्चमे सोश्चमे प्रसोश्चमे धीरञ्चमे लयश्चमे रञ्चमे मृतञ्चमे यक्ष्मञ्चमे नामयश्चमे जीवातश्चमे दीर्घायुष्वञ्चमे नमित्रञ्चमे भयञ्चमे सुगञ्चमे शयञ्चमे सूजाचमे हुतिरञ्चमे ऊर्जमे सौन्दर्याचमे कृष्णमच्यञ्चमे ग्राम्याचमे प्रथमारण्याचमे कल्पन्तां मित्रञ्चमे वित्तिष्ठमे भूतञ्चमे भूतिष्ठमे वसुष्टमे वसुष्टमे कर्मचमे शक्तिष्ठमे तश्चमे एमश्चमे युधिष्ठमे युधिष्ठमे अग्निष्ठमे इन्द्रश्चमे सोमश्चमे इन्द्रश्चमे सविताचमे इन्द्रश्चमे सरस्वतीचमे इन्द्रश्चमे भूषाचमे इन्द्रश्चमे बृहस्पतिश्चमे इन्द्रश्चमे विक्रमश्चमे इन्द्रश्चमे वरुणश्चमे इन्द्रश्चमे त्वष्टाचमे इन्द्रश्चमे धाताचमे इन्द्रश्चमे विष्णुश्चमे इन्द्रश्चमे शुक्लश्चमे इन्द्रश्चमे भरतश्चमे इन्द्रश्चमे विश्वेश्चमे देवा इन्द्रश्चमे पृथिवीश्चमे इन्द्रश्चमे इन्द्रक्षञ्चमे इन्द्रश्चमे द्यौश्चमे इन्द्रश्चमे निषश्चमे इन्द्रश्चमे मूर्धाचमे इन्द्रश्चमे प्रजापतिश्चमे इन्द्रश्चमे अकंशश्चमे रश्मिश्चमे धाभ्यश्चमे रविश्चमे अकंशश्चमेन्द्रयावश्चमे इन्द्रवायुश्चमे मैत्रावरुणश्चमाश्विनश्चमे प्रतिपस्तारश्चमे शुक्रश्चमे मृतेश्चमे आग्नेयश्चमे वैश्वदेवश्चमे भवश्चमे वैश्वानरश्चमे इन्द्राग्निश्चमे वैश्वदेवश्चमे बृहस्पतिश्चमे माहेन्द्रश्चमादित्यश्चमे सावित्रश्चमे सारस्वतश्चमे पौष्णश्चमे पार्थिवतश्चमे हरियोधनश्चमे इन्द्रश्चमे बर्हिश्चमे वेदिश्चमे तृतीयाश्चमे सुरश्चमे नवराश्चमे ग्रामाणश्चमे सुरवश्चमे परवाश्चमे सुवर्णेश्चमे द्रोणगर्भश्चमे वायुव्याश्चमे भूतभश्चमे आग्नेयेन्द्रञ्चमे हविर्दारञ्चमे ग्रहाञ्चमे पूर्वराजाश्चमे प्रतिदाश्चमे भवश्चमे स्वकाकारश्चमे अग्निश्चमे कर्मश्चमे कश्चमे सूर्यश्चमे प्राणश्चमे श्वेतश्चमे पृथिवीश्चमे दितिश्चमे दितिश्चमे द्यौश्चमे शक्परे मण्डलज्योतिषश्चमे यज्ञेन कल्पन्तां वृक्षमे सामचमे स्तोमश्चमे ऋतुश्चमे दीक्षाचमे तपश्चमे होरञ्चमे होरात्रयो वृष्ट्या बृहद्रदन्तरे चमे यज्ञेन कल्पेतां गर्भाचमे वस्याक्षमे त्रिविश्चमे त्रिवेचमे दिव्यवाट्चमे दित्यौहीचमे पञ्चाविश्चमे पञ्चावीचमे त्रिवत्साचमे त्रिवत्साचमे तुल्यवाट्चमे तुल्यौहीचमे पट्टवाट्चमे पट्टौहीचमे वुक्षाचमे वशाचमे कपटचमे वेदश्चमे त्रित्वांश्चमे धेनुश्चम आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां अपानो यज्ञेन कल्पतां व्यानो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतां यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतां वाक् यज्ञेन कल्पतां आत्मा यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पतां एकाचमे तिस्रश्चमे पञ्चमे सप्तचमे नवचमे एकादशचमे त्रयोदशचमे पञ्चदशचमे सप्तदशचमे नवदशचमे एकविंशतिश्चमे त्रयोविंशतिश्चमे पञ्चविंशतिश्चमे सप्तविंशतिश्चमे नवविंशतिश्चमे एकत्रिंशतिश्चमे त्रयस्त्रिंशतिश्चमे चतुस्रश्चमे त्रौचमे द्वादशचमे षोडशचमे विंशतिश्चमे चतुर्विंशतिश्चमे अष्टाविंशतिश्चमे द्वात्रिंशतिश्चमे षट्त्रिंशतिश्चमे चत्वारिंशतिश्चमे चतुश्चत्वारिंशतिश्चमे अष्टाचत्वारिंशतिश्चमे देवेभ्यो
ದೀರ್ಘಾಯುಷು ಸಕಲ ಆರೋಗ್ಯ ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಾಂತಿಯು ನಾವು ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳು ಕೂಡ ಸಂಪೂರ್ಣ ಜಯಪ್ರದಾನದ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಆ ಮೃತ್ಯುಂಜಯೇಶ್ವರಿ ಕಾಪಾಡಲಿ ಮೃತ್ಯುಂಜಯೇಶ್ವರಾಯ ನಮಃ ರಾಜರಾಮ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಎಲ್ಲ ठीक
सुगन्धिं प्रतिवर्तनं वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम ह्रीं कमलाय सुगन्धिं प्रतिवर्तनं वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम ह्रीं कमलाय सुगन्धिं प्रतिवर्तनं वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम ह्रीं कमलाय सुगन्धिं प्रतिवर्तनं वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम ह्रीं कमलाय सुगन्धिं प्रतिवर्तनं वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम ह्रीं कमलाय सुगन्धिं प्रतिवर्तनं वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम ह्रीं कमलाय सुगन्धिं प्रतिवर्तनं वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम ह्रीं कमलाय सुगन्धिं प्रतिवर्तनं वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः इंद्राय नमः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम भू स्वाहा जन्म भूतवाय नमः भूतवस्व स्वाहा प्रजापति इदं नमः हां नागेश मात्र साहब आपकी गाड़ी में उम्मीद डाले अच्छे ये ऊपर ओम आगे चमकने चंद्रमा वाले रागे रागादिनारायण देशों हमारे सुभद्र कमल कृष्ण खान देन प्रसीद सर्वेश्वर भारतीसा मोदे कल्पत्र मत्या दुर्गम ध्यान पद्मासनस्तम वामांगारुणं गोविंदं नीलपदगदा भोगगाडो गुडं सर्वालंकार पात्रं वरवरमुगा प्रीत्यर्थं नेत्रं वन्दे बालेन्द्रमोहं राजमदनभा ज्ञानभा विष्णुराशं धरसकरषण्डमाकाशमूर्तिं नक्षत्रं पुष्पमाल्यं ग्रहगणपुष्पं चन्द्रार्पण्यं कुक्षित सप्तसमुद्रं भुजगीकरं सप्तपादालवादं चेदपत्रं गडाङ्गं दशति शिवजनं दीपलिङ्गं नमामि यज्ञमध्ये प्रसन्नसदाय प्रत्यदेश्वराय स्मा विद्यमानवतावतिं पुराजावति अपराजावति विवेकावति सहस्रावति परिकृष्टा तापसन्दृतनं सर्वयजमानस्याय भक्तजनस्याय इष्टाभिप्राप्त्यर्थं स्वस्ति दीर्घायुषं सर्वमनोभिषद्वारा फलप्रदोग श्री मृत्युंजयरुद्राय नमः ईतवर्णं बाल्यदेहं कालविद्योपवेदनं पटावतिं प्रदास्यामि प्रसन्नवरदोग वामदेवनमस्तुभ्यं वामाङ्के शक्तिसंयुतं याळमृत्युविनाशाय वामदेवाय ते नमः मृत्युंजयेश्वराय नमः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः ओम संसासाजो स्वाहा प्रत्यञ्जनाय नमः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् वारुकमय वन्दनां प्रत्यमोक्षेयमानः
Om
ओम सदाशिव ओम सावित्रीनारायण ओम प्रियंकरमयाने सुदन्योषवर्धन ओम देवमानदाय ओम सदाशिव ओम सावित्रीनारायण ओम प्रियंकरमयाने सुदन्योषवर्धन ओम सदाशिव ओम देवमानदाय ओम सदाशिव ओम सावित्रीनारायण ओम प्रियंकरमयाने सुदन्योषवर्धन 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 तत्पुरुषाय नमो नमः प्रत्यगेश्वराय नमः प्रार्थनां समर्पयामि ನೀವು ಕೊಡ್ಕೊಂಡು ಏನಂತ ಬಡಿತಾ ಇದ್ದೀವಿ ಅದೇ ಎಣ್ಣೆ ಮನೆ ಮಾಡಿ ಅದು ಓಂ ತ್ರ್ಯಂಬಕಂ ಯಜಾಮಹೇ ಸುಗಂಧಿಂ ಓಂ ಜ್ಯೋತಿಷಾಯ ಓಂ ಮಹಾಮಂತ್ರಾಯ ನಮಃ ಓಂ ತ್ರ್ಯಂಬಕಂ ಯಜಾಮಹೇ ಸುಗಂಧಿಂ ಪುಷ್ಪವರ್ಧನಂ ओम ओम
Om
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 अमृते रोगशान्त्यर्थं पटेर् व्याधिविनाशनं तिलैररिष्टनादिसूच स्थूल आयुष्यवर्धनं पायसाधारटीका आद्यं सर्वर्थसाधकं पायसं कुशितं तैव सप्तदैव पटे तदाः मृत्युञ्जयेश्वराय नमः नाथनां समर्पयामि।
Sari ujar tahu jauh. Ini kekil jauh dari ujar. Itu ni loh. Enggak tahu. Ini apa itu? Aku mau itu kan. Semua lagi.
भागे गृहीत्वा अन्ते वामदेव नादमिदम् अस्ति
संगते स्वाहा ओमाप्याय सर्वे देवसवृष्टं वावाच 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 संगते स्वाहा ओम अक्षमे सोमा प्रवेशंतर विश्वाय वेदना अग्निंजा विश्वसंभवं स्वाहा ओम अक्षमे सोमा प्रवेशंतर विश्वाय वेदना अग्निंजा विश्वसंभवं स्वाहा ओम गौरीर्मि मातल्ला क्षत्रेयपदे विश्वाजपदे अष्टापादी नवापदे भोजी सहस्राक्षरा प्रमेभ्योमं स्वाहा ओम गौरीर्मि मातल्ला क्षत्रेयपदे विश्वाजपदे अष्टापादी नवापदे भोजी सहस्राक्षरा प्रमेभ्योमं स्वाहा अधिदेवता प्रत्योदा सहित सोमाय इदं नमः अग्निर्मूर्धाभिरूपो अंगारको गायत्री सोना पृथ्वी तस्य वेदादिर्भूमि गायत्री कुमारस्य समनस्कंदस्तृष्टव अधिदेवता प्रत्युदा सहित अंगारक प्रीत्यर्थे समित्यरु आज्यहवने विनियोगः ओम अग्निर्मूर्धाधिपति प्रतिव्याय पाम्रेदां जिन्नति स्वाहा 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 ओम शिवनाप्रति भगवान् निवेदानि स्वाहा ओम शिवनाप्रति भगवान् निवेदानि स्वाहा ओम कुमारस्य पितरं नन्दावानं प्रतीनानां प्रतिरोपयन्तं हरेर्धातारं सत्वारिं गणेशे सहस्रजीलोलसना
स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं स्वाहा ओम स्वाहा
हरिदेवता प्रत्युवता सहितं बृहस्पतय इदं नमः शुक्रं देवदृष्टव इंद्राणी मास्तु विशाखपरिन्द्राणी पंक्तिः इंद्रमे देवतादमेधा इंद्रो बृहति अधिदेवता प्रत्युवता सहित शुक्रप्रीत्यर्थे औदुम्बरविक्रमाद्यपने विनियोगः ओम स्कंदे नद्याजन्ते दिशोरभेहानि सूर्यमाने माहिमायावतावत्रादेव दुर्घरास्वाहा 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 ओम स्कंदे नद्याजन्ते दिशोरभेहानि सूर्यमाने ओम स्कंदे नद्याजन्ते दिशोरभेहानि सूर्यमाने माहिमायावतावत्रादेव दुर्घरास्वाहा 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 ओम इंद्राणी मातुरा विद्वा महत्वं यज्ञस्यापरञ्जना स्वाहा ओम इंद्राणी मातुरा विद्वा महत्वं यज्ञस्यापरञ्जना सापरादेव स्वाहा ओम इंद्रमे देवता देन्द्रं प्रत्यले नमोमीके विमहं ये स्वाहा ओम इंद्रमे देवता देन्द्रं प्रत्यले नमोमीके
ವರ್ಷೋತ್ಸವ ನಡೆಯುತ್ತಿರುವಂತಹ ಈ ಸುಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಭಜನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇಂದಿನ ಭಜನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡುವರು ಶ್ರೀ ಭಗವತಿ ಮಹಿಳಾ ಭಜನಾ ಸಂಘ ಪಾರಸಾನ ಆರಿಕಾಡಿ ಇವರು. ಹಿಮ್ಮೇಳನದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಮಣಿಕಂಠ ಅವರು ಹಾರ್ಮೋನಿಯಂ ಮತ್ತು ತಬಲಾ ಸುಧೀರ್ ಅವರು ತಬಲಾ ವಾದನವನ್ನು ನಡೆಸಲಿದ್ದಾರೆ. ಭಜನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ತೇವೆ. रत्नगर्भगणपतिं नमस्त्रयामि सततं रत्नवचनागीयमान निजचरित्रवैभवम् तुमुलेषु शेखरं प्रणवमयस्वरूपिणम् शिवसुतं मे भवदमखिल भुवनमङ्गलप्रदम् शरणु शरणु हे गणपन शरणु गणकने शरणु पार्वती तनयने निनगे वन्दने शरणु शरणु हे गणपन
ನಿನಗೆ ವಂದನೆ ಶರಣು ಶರಣು ಜಯ ಗಣಪನೆ ಶರಣು ಬೆನಕನೆ
ಭಾಗ್ಯದ ನಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ನಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಬಾರಮ್ಮ ತೋರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ನಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ನಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಬಾರಮ್ಮ ತೋರಮ್ಮ
ಹಾಲು ವಿಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪದ ಹಾಲು ವಿಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಅಕ್ಕರೆಯುಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಚೊಕ್ಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ರಾಣಿ ಭಾಗ್ಯದ ನಮ್ಮ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಬಾರಮ್ಮ ತೋರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ
നാവിലുണർത്തിയ സ്വാമിയേ എന്നെ സ്വരപൂജാ മലരാക്കി തീർക്കണേ. സാമവേദം നാവിലുണർത്തിയ സ്വാമിയേ എന്നെ സ്വരപൂജാ മലരാക്കി തീർക്കണേ. തത്വമസി പൊരുളേ നിത്യസത്യദയാനിധേ ഇനി കൽവാന്തമിഴികൾ തുറന്നേടണേ. ഇരുമുടി നിറയുമിൻ ദുരിതം ഒഴിയണേ. ഇഹപരശാന്തി തൻ അമൃതം അരുളണേ. മനസ്സാകും പുലിമേലെ വാഴണേ. ജന്മശനി നീങ്ങി ശരിയേകിടേണമേ. സാമവേദം നാവിലുണർത്തിയ സ്വാമിയേ എന്നെ സ്വരപൂജാ മലരാക്കി തീർക്കണേ. ഹരിരാഗസാരമേ ശിവതേജോരൂപമേ കൺകണ്ട ദൈവമേ സ്വാമി. മഞ്ഞണി മാമലമേലെ കർപ്പൂരക്കടല് കരയിൽ സ്വാമി തൻ പൊന്നടി വീട്. മഞ്ഞണി മാമലമേലെ കർപ്പൂരക്കടല് കരയിൽ സ്വാമി തൻ പൊന്നടി വീട്. മാലുകൾ നീക്കിടുവാനയ്യപ്പാ നീ മൈഷി മാരകൻ ആയിട്. മാലുകൾ നീക്കിടുവാനയ്യപ്പാ നീ മൈഷി മാരകൻ ആയിട്. കരികാലം കൺപാർക്കും പരമാർത്ഥ പുണ്യമേ നൽകുന്നതല്ലോ എൻ ജീവിതം. സാമവേദം നാവിലുണർത്തിയ സ്വാമിയേ എന്നെ സ്വരപൂജാ മലരാക്കി തീർക്കണേ. സന്യാസിരൂപനേ സംഗീതപ്രിയനേ സിന്ദൂരവർണ്ണനേ സ്വാമി. പൂവണിക്കാടിനു ചാരെ പുണ്യാമകടവ് പുലരും സമത തൻ സുന്ദരശീല്. പൂവണിക്കാടിനു ചാരെ പുണ്യാമകടവ് പുലരും സമത തൻ സുന്ദരശീല്. സ്വാമിക്ക് പമ്പയൊരു പൂനൂല് എൻ ആത്മാവല്ലയോ കോരില്. സ്വാമിക്ക് പമ്പയൊരു പൂനൂല് എൻ ആത്മാവല്ലയോ കോവില്. ഉടയോന് പകരുന്ന ഉയരാർന്ന കീർത്തനം അറിയേണം അടിയന്റെ സങ്കടം. സാമവേദം നാവിലുണർത്തിയ സ്വാമിയേ എന്നെ സ്വരപൂജാ മലരാക്കി തീർക്കണേ. തത്വമസി പൊരുളേ നിത്യസത്യദയാനിധേ ഇനി കൽവാന്തമിഴികൾ തുറന്നേടണേ. ഇരുമുടി നിറയുമിൻ ദുരിതം ഒഴിയണേ. ഇഹപരശാന്തി തൻ അമൃതം അരുളണേ. മനസ്സാകും പുലിമേലെ വാഴണേ.
विठ्ठल पांडुरंग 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 शंखचक्रधर वैजयन्तिधर शंखचक्रधर वैजयन्तिधर पीताम्बरधर गोवर्धनोधर पीताम्बरधर गोवर्धनोधर तुलसी माला शोभित गलला तुलसी माला शोभित गलला गरुड गमन हरि पंकज
पते वारि जनाभने वारि जभव पित वारि जनेत्रने वारि जनेत्र अपार प्रभावरे वारि जांडद कारण दोरे वारैय बा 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 रघुनाथ प्रिया श्रीनिवासराय रघुनाथ प्रिया श्रीनिवासराय
ನಡೆದು ಬಾರಯ್ಯ ಕೃಷ್ಣ ನಡೆದು ಬಾರಯ್ಯ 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 ನಡೆದು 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 ಬಾರಯ್ಯ ಕೃಷ್ಣ
ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಕಮಲದ ಮೊಗದೋಳೆ ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಕಮಲನಾಗನ ಹೃದಯ ಕಮಲದಲ್ಲಿ ನಿಂತೋಳೆ ಕಮಲಿನಿ ಕರ ಮುಗಿವೆ ಭಾವ ಪೂಜೆಯ ಸ್ವೀಕರಿಸಿ ದಯ ಮಾಡಿಸಮ್ಮ ಕಮಲದ ಮೊಗದೋಳೆ
പുഷ്പാഞ്ജലികളും നടത്താം നിന്നടയിൽ ദേവി നടത്താം നിന്നടയിൽ തിലദീപങ്ങളും പുഷ്പാഞ്ജലികളും നടത്താം നിന്നടയിൽ ദേവി നടത്താം നിന്നടയിൽ പാടിവരു ദേവി പാടിവരു
ಶ್ರೀ ಭಗವತಿ ಮಹಿಳಾ ಭಜನಾ ಸಂಘ ಪಾರೆಸ್ಥಾನ ಆರಿಕಾಡಿ ಇವರು. ಇವರಿಗೆ ಶ್ರೀ ಭಗವತಿ ಮಾತೆಯು ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಸುಖ ಸಂಪತ್ತುಗಳನ್ನು ನೀಡಿ ಕರುಣೆ ಅವರನ್ನು ಕಾಪಾಡಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಹಾರೈಸಿಕೊಂಡು ಭಗವತಿ ಮಾತೆಯಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇವೆ. ನಾಳೆ ಇದೇ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಭಜನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡುವವರು ಶ್ರೀ ಭಗವತಿ ಕ್ರಿಯಾ ಸಮಿತಿ ಆರಿಕಾಡಿ ಇವರು. ಎಲ್ಲ ಭಕ್ತಜನರಿಗೂ ಹಾರ್ದಿಕವಾದಂತಹ ಸ್ವಾಗತ. ಮಧ್ಯಾಹ್ನ 1 ಗಂಟೆ ವೇಳೆಗೆ ಅನ್ನದಾನ ನಡೆಯಲಿಕ್ಕಿದೆ. ಎಲ್ಲರೂ ಹೋಗಿ ಅನ್ನದಾನವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿ ನಮ್ಮನ್ನು ಸಂತೋಷಗೊಳಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ತೇವೆ. ಶ್ರೀ ಭಗವತಿ ಮಾತೆಯ ಅನ್ನಪ್ರಸಾದವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿ ನಮ್ಮನ್ನು ಸಂತೋಷಗೊಳಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ತೇವೆ. 1 ಗಂಟೆಗೆ ಸರಿಯಾಗಿ ಅನ್ನಪೂರ್ಣ ಭೋಜನ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಅನ್ನ ವಿತರಣೆ ಆರಂಭವಾಗಲಿದೆ.